हर फीड के अवधि प्रति फीड केतना मिनट लागेला। हालांकि छोट बच्चा के इष्टतम विकास सुनिश्चित करे खातिर स्तनपान सबसे कारगर तरीका बा, तबो एकरा से हमेशा कई गो चिंता जुड़ल रहेला। चूँकि बच्चा के दूध के मात्रा नापे खातिर कवनो बोतल नइखे, ऐसे महतारी के हमेशा चिंता रहेला कि उनका बच्चा के दूध के मात्रा पर्याप्त हो गईल बा कि ना। एगो औरी सवाल जवन महतारी लोग पूछेला उ बा कि स्तनपान करावे के अवधि केतना समय तक होखे के चाही। प्रति फीड स्तनपान करावे के अवधि हर बच्चा खातिर अलग अलग होखेला, लेकिन महतारी खातिर जरूरी बा कि स्तन पर रहला अवुरी स्तनपान करावे में अंतर के समझे। कई बेर बच्चा सिर्फ आराम खाती स्तन पर होखेला, एकरा के स्तनपान करावे के अवधि से भ्रमित ना करे के चाहिए। देखल जाता कि कुछ बच्चा 5 से 10 मिनट में आपन जरूरत पूरा कर लेवेले, जबकि कुछ में एकरा से ज्यादा समय लाग सकता। बच्चा के हर फीड के अवधि तय करे दी। हालांकि यदि अवधि बहुत कम बा, शायद 4 मिनट से कम बा, चाहे बहुत लंबा बा, शायद 30 मिनट से ज्यादा बा, त आप अपना दूध निकाले के सलाहकार से सलाह ले सकता नहीं। आम तौर पर जन्म के समय कम वजन वाला बच्चा चाहे सिर्फ नवजात बच्चा के आपन फीड खत्म करे में ज्यादा समय लागेला।